संगवारी हो, जय जोहार। मोर नाम परमेश्वर छुरा है और मैं अभी लक्ष्मी नगर के मेला मड़ई महोत्सव में आए हूँ और आज के प्रोग्राम में पायल साहू जी, जो बहुत ही बढ़िया गायक है और बहुत ही प्रसिद्ध है, तेखर प्रस्तुति रहिस हे हमर नागपुर गुलमोहर नगर, लक्ष्मी नगर में। त हमर सामने में पायल साहू जी बैठे हैं, त हमन ओकर से थोड़ा से हाल चाल ओकर और यहाँ के बारे से थोड़ा से बात करथन और पूछथन सवाल। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पायल साहू। बहुत बहुत धन्यवाद भाई, आपके चैनल के माध्यम से आप सबो दर्शक मन से भी रूबरू होए के अपन बात रखे के मोला मौका मिलिस, ओकर लिए आप सबो ला बहुत बहुत धन्यवाद। अउ आप सब लक्ष्मी नगर के वासी, नागपुर वासी मन ह हमन ला हमर छत्तीसगढ़ी लोक कला मंच के प्रस्तुति दे बर बुलाए रिहिस हवय और बहुत ही अच्छा लगिस हमन ला यहाँ प्रस्तुति दे के। आप सबके आशीर्वाद लेके हमन ला मौका मिलिस, तो ओकर लिए आप सबो ला गाड़ा गाड़ा धन्यवाद हे। त यहाँ के जनता मन के उत्साह कैसे रहिस हे, ओकर बारे में बताओ दीदी हमन ला, आप मन ला कैसे लगिस? बढ़िया उत्साह रहिस भाई, मतलब जनता जनार्दन ला देख के एकदम अउ एनर्जी आ जाथे हमन ला। तो जतना ज्यादा पब्लिक रथे तो उतना ज्यादा हमन ला मया दुलार आशीर्वाद मिलथे। त एक थोड़ा सा एक गाना सुना दो ना आप मन के मनपसंद थोड़ा से। मोला बिहाव गाना ज्यादा पसंद है, हाँ। गौरी गौरा, तो मैं बिहाव गाना दो लाइन सुनात हूँ। हम का जानी, हम का जानी, दुरुग भिलई के पानी रे। हम का जानी, हम का जानी, दुरुग भिलई के पानी रे। ये नागपुर के टूरा मन हा मारत हे पुटानी रे। ये नागपुर के टूरा मन हा मारत हे उदानी रे। बहुत बढ़िया दीदी। और जैसे कि आप मन कत्ता दिन से आप मन हा ये जो गायन के फील्ड में हो, ओकर बारे से हमन ला बताओ। और आप मन ला ये गायन के फील्ड में आए बर कत्ता आप मन मेहनत करो और आप मन के बीच में जो एक रहिथे नहीं, मेहनत करथे और बहुत बाद में वो मतलब बड़े स्टेज मिलथे, ओकर बारे से आप मन बताओ कि आप मन कब से चालू करो हो? ये फील्ड में मैं हा 2018 से काम करे के चालू करे हूँ। और मोर जेन मार्गदर्शक रहिस हे, गुरु रहिस हे, साथी रहिस हे, वो साथ में बैठे आकाश चंद्राकर सर। जेन ममता चंद्राकर, पद्मश्री डॉक्टर ममता चंद्राकर जी के भतीजा हरे। और मैं कभी सोचे नहीं रहे हूँ कि मैं हा लोक गायिका बनूँ, मतलब गाना गाऊँ करके। 2018-19 में हमन हा छत्तीसगढ़ी म्यूजिक वीडियो के काम ला शुरू करे रहे हवन। तो मैं हा एक्ट्रेस रहे हूँ, आर्टिस्ट। तो यूट्यूब में आप मन जैसे चंद्राकर म्यूजिक देखो या बड़ा कन चैनल है छत्तीसगढ़ के, तो जेमे हमर गाना डले हुए और सर के निर्देशक रथे, सर गायक भी है, निर्देशक भी है। और फाउंडर भी है, समझ में, चैनल के। हाँ। है कि नहीं सर? तो हमर जैसे मोर गाना मन आप पायल साहू सीजी सॉन्ग करके सर्च करो यूट्यूब में, तो सबो गाना मन आप मन ला देखे मिलही। तो आप मन के अभी नया गाना प्रोजेक्ट कुछ है? हाँ, नया गाना तो आवत रथे बीच बीच में। और अभी लगातार हमर कार्यक्रम रथे, तो हमन म्यूजिक वीडियो एल्बम में थोड़ा अभी टाइम नहीं दे पात हन, काबर कि कार्यक्रम ही ज्यादा हो जाथे। अब छत्तीसगढ़ के जनता से अतेक मया दुलार मिलत हे, तो अब जैसे हमन आज नागपुर में हमर कार्यक्रम रहिस हे, वैसने एमपी में भी अब्बड़ कार्यक्रम रथे, तो मौका ही नहीं मिला अब अभी एल्बम के तो नागपुर में आपके पहला बार है ना दीदी? हाँ, मैं तो यहाँ पहली बार आत हूँ। बाकी ये जो टीम है, जेमे मैं अभी गायिका हूँ, और जो टीम से मोला जो पहचान मिलिस हे, चिन्हारी करके लोक कला मंच, जेला आप सब जानत हो, पद्मश्री ममता चंद्राकर जी के टीम हरे। तो अभी मैडम के स्वास्थ्य के कारण वो नहीं आ पाते, तो बस ये है कि वही सेम ये लोक कला मंच हरे, पारंपरिक कार्यक्रम हरे, अउ पद्मश्री ममता चंद्राकर जी अउ दाऊ प्रेम चंद्राकर जी, तो ओकर मन के आशीर्वाद से हमन अभी ये कार्यक्रम ला निरंतर आगू बढ़ावत हन और हमर लोक कला मंच ला, हमन हमर छत्तीसगढ़ी परंपरा ला लेके ही आगे बढ़त हन। तो आप मन के खुद के, यानी कि आपके खुद के गाए वाले कुछ एक गाना बता दो ना, आप सुना दो हमर जनता ला। सुरता हा तोर रे संगी आथे दिन रतिहा, नावे ले तोर मयारू धड़के मोर छतिया। रही रही तोर सुरता सताय, रही रही सुरता तोर सताय, हाय मोर मयारू तोर बिना रहे नहीं तो जाय, हाय मोर मयारू तोर बिना रहे नहीं तो जाय। ये गाना आप मन ला चंद्राकर म्यूजिक में देखे बर मिलही। तो दीदी, अभी आप मन के अगला प्रोग्राम कहाँ है? भाई, हमर काली कार्यक्रम है, एमपी में है, जामड़ी किरनापुर में। ठीक, तो आप मन ला यहाँ के जैसे व्यवस्था, यहाँ के सेवा जो आप मन ला पसंद आइस कि नहीं? बहुत अच्छा लगिस भाई, मतलब मैं अपन घर ही आ हूँ, अपन भाई, अपन परिवार, ऐसे लगिस मोला। मतलब नवा जगह कहांचो मैं अपन कार्यक्रम दे बर गे हूँ, वैसे बिल्कुल नहीं लगिस, बहुत अच्छा लगिस। तो संगवारी हो, ए रहिस हे पायल साहू, जो हमर छत्तीसगढ़ी मेला महोत्सव 2025 लक्ष्मी नगर, गुलमोहर नगर में आए रहिस हे, आज के दूसरा दिन है। और कल भी एक प्रोग्राम है जो पूनम विराट तिवारी जी के है। तो ऐसे ही हमर चैनल में बने रहू संगवारी हो, और ज्यादा से ज्यादा मात्रा में लक्ष्मी नगर, गुलमोहर नगर के मेला मड़ाई में आओ और यहाँ के सम्मान और यहाँ के आप मन थोड़ा से सपोर्ट दो। जय जोहार।